तुलसी भाई, बापां रे वास्ते सबती अच्छो दन का वे? देखो, एक बाप रे हारू जरिए बाप बणने दीकरा रे नोम ती ओळखा है के भाई ओ कटे भी आवे तो के अणने पप्पा आया, वो दीवन बणने जीवन रो सबती एक बाप रे हारू सर्वश्रेष्ठ दारो वे। एक बाप रे हारू सबती गंदो दारो वो वे, वण दारे वो बाप है के भले मूंडा ती जीवतो रे, शरीर ती जीवतो रे, लेकिन माई ती मरे जाए, वो वे जरिए बणने गल्ले बच्चे बणने सोड़े पीने धोखो दे पीने कंडे पराया रे हाथी नाई जाए। सुरेश जी, अबार तीन दाड़ो री बात है, बराबर है, मारे अटे अण में कम से कम 10 जणों रा लोगों रा फोन आया, तुलसी भाई मारे बच्चे गए, तुलसी भाई मारे बच्चे गए। मैं लोगे सर्वे करवा रे हारू गया, जटे रजिस्ट्रेशन वे, अने तीन दारा में अमदावाद रे में हात रजिस्ट्रेशन ऑफिस बणियोली, मैं हाते रजिस्ट्रेशन ऑफिस में चेक करवा गया। तीन दाड़ो रे में टोटल 45, 45 छोकरी घर ती धोखो दे पीने भागे पन्ने लगन कीधे। अच्छा, वणे करती भी इंपोर्टेंट बात आ, वो वटे मन म्युनिसिपालिटी वाला साहब की के तुलसी भाई जितने शादी हुई है, वणे मने बतावी के बीजी लिस्ट बारो, बीजी लिस्ट रे माय वणे मायला 35 माई ती 15 ती 20 जणा एरा था जो लगन कैंसिल करावा आई है, छूटा छेड़ा हारू अर्जी दी दी। जो भी घर ती माँ बाप रू दिल दुखावे नाइन गोलो, मने थोरे गोम में उदाहरण तरीके एक सक्सेसफुल हुए तो बतावो। जणी माँ बापे 20 साल तक वणी बच्ची ने वणनो गू मूत्र धोए पीने मोटे कीधे, वणने हर हपना पूरा कीधे, वा वणी माँ बाप रे परिवार रे ने हुई, तो कम से कम वो बे दाड़ा, चार दाड़ा पेला मलियो रो सोरो अणने कटा दी भाई। वणती बेटर, वणती how मली, એટલે वणने हाथी वातो नाइन जई। वा कदे वणने घर में सुख नी दिए, क्योंकि परिवार में सुख नी दीधी तो वटे कटा दी सुख दई। तो जो लेन जाई रही है, वे भी मूर्ख है। थोरे माँ बाप भले थना 12 महीना 2 साल लेट लागी, लेकिन थोरे हारू खूब बेटर बारी। ने जो नाइन जाई रही है, वे वणो रे जीवन रे सबती मोटी गलती करे रही। आ जो रक्षाबंधन रो पर्व आवे रही है, हर भाई वणने बेनी री वाट जोइन बैठा वे, बेनो भाई री वाट जोइन बैठा वे, के अतरो मोटो शुभ प्रसंग है, मु मारे भाई रे घरे जाऊं। चलो नाइन जो जावा वारी वे, वणो कटे घरे जाई? वे कटे नी जावे। अच्छा, मु कह रियो कि कोई वो नाइन लेन गियो, वो वणी गमे जीकण मारो, गमे जीकण खवड़ावो, गमे जीकण कुछ भी करावो, कणिन कणिन केणो के वा चीज कीधो लिए। वा तो नाइन गोलिया, माँ बाप तो वणना हाथी कड़ी नी। એટલે भाइया, देखो, ओ थे थोरो जो कदम वे, ओ बहुत खतरनाक ने बहुत घातक है। आप जण दारो घर ती निकलो के हजमो थोरे बाप रो मर्डर करे ने आप निकले रियो, तो प्लीज मारी विनंती है, कोई भी माँ बाप भाइयों रो दिल दुखे, थने ठाए थो गोपुटी बाप रे कीकण मनको में बेणो, वणने भाई रे कीकण गोमे में फणनो, वणने कीकण स्कूल जाणो। ए छोटी मड़ी बात तो आप तो हाथ में हाथ पकड़े पीने, अणिन प्यार नी केवातो, अणिन हवस केवाय। ने हवस रो भूत जरिए उतरे के वण दारे थोरे खूब दुखी वेणो पड़े। सबने विनंती है, माँ बाप रो दिल दुखा एरो कोम मत करो। ने जो सोरा लेन जाई रही है, थोने भी विनंती है, वा वणो परिवार रे नी हुई तो थोरे कदे ही नी वे। 10 साल, 5 साल पूरी थोरे ही वटे वा तकलीफ आवा रही है। राह देखो, माँ बाप थोड़ो टाइम लागी, लेकिन खूब बेटर बारी। और हाथ जोड़न विनंती है, अतरा केस आवे रिया ने आज की तारीख रे माय के जणने कल्पना करने ओपरे हारू मुश्किल है। अगर यू री यू हेलियो ने तो आवनारा समय में थोरे घर में एरी औलाद पाकी ने जाई ने वण दा थना एहसास वई कि मैंने किसी का दिल दुखाया था। जय श्री राम।